जी नाज़रीन, नौ मुहर्रम अल हराम के सिलसिले में गमे हुसैन के सिलसिले में सिंधड़ी तालुके के शहर फुलजू में दरगाह इमाम बारगाह साली शाह जी पिड़ तां आज़ादारनि जो जेको मातमी जुलूस निकितो, जेको मुख़्तलिफ़ रवायती रस्तनि खां थींदो शहीद चौक फुलजू पहुतो, जिथे जेको आहे सो उन्हनि खे ज़ाकिर मंज़ूर लुंड पारां जेको आहे मजलिस पढ़ाई वई ऐं उन खां पोइ आज़ाद सवनि जी तइदाद में आस पास जे ॻोठनि ऐं शहरनि खां आयल आज़ादारनि पारां हिते जेको आहे सो सीनाज़नी करे खंजरनि जो मातम कयो ऐं खंजरनि जो मातम करे इमाम अलैहिस्सलाम जी लाज़वाल कुर्बानियुनि खे भेटा पेश कई। तव्हांखे ॿुधाईंदो हलां त तालका सिंधड़ी जे मुख़्तलिफ़ इमाम बारगाहनि जिन में कहेरी पिड़, चांडियन जो पिड़, दरगाह गिरोह शरीफ़ समेत जेको आहे सो काफ़ी जायुनि तां जेको आहे सो इहे निकिरी रहिया आहिनि मातमी जुलूस। तव्हांखे सिक्योरिटी जे हवाले सां ॿुधाईंदो हलां त सिक्योरिटी जा इंतज़ाम सख़्तु कया विया आहिनि, जिथे DSP ज़ुल्फ़कार क़ाइम ख़ानी ऐं SHO फुलजूं अब्दुल रज़ाक जमाली पारां जेको आहे सो इंतज़ाम सख़्तु कया विया आहिनि ऐं जेको हीअ मातमी जुलूस जेको आहे सो मुख़्तलिफ़ रवायती रस्तनि खां थींदो जेको आहे सो हिते शहीद चौक ते पहुतो, जिथे जेको आहे सो आज़ादारनि वॾी तइदाद में शरीक थी हिते गमे हुसैन मल्हायो। ऐं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हीअ जेको आहे सो सुभाणे 10 मुहर्रम अल हराम जे सिलसिले में पिणु मुख़्तलिफ़ जेको आहे सो तालका सिंधड़ी जे शहरनि खां जेको आहे इहे जुलूस निकिरंदा, जेको आहे सो गमे हुसैन जेको मल्हायो वेंदो।